मिलल जाही अपन यार हवा से गे 4 बजे भोरवा हमें छोड़ी आगे मिलल जाही अपन यार हवा से गे 4 बजे भोरवा हमें छोड़ी आगे पहले फसल हाली तोरा सनमा से गे अपनी तिसवा से छोड़ी आगे पहले मजा लेली तोरा सनमा से गे अपनी तिसवा से छोड़ी आगे मिलल जाही अपन यार हवा से गे 4 बजे भोरवा हमें छोड़ी आगे मिलल जाही अपन यार हवा से गे 4 बजे भोरवा हमें छोड़ी आगे पहले फसल हाली तोरा सनमा से गे अपनी तिसवा से छोड़ी आगे पहले मजा लेली तोरा सनमा से गे अपनी तिसवा से छोड़ी अपनी तिसवा से छोड़ी आगे कारो हाली कोलवा अपन लभार हवा के गे हो गेलो हलवा के छोड़ी आगे कारो हाली कोलवा अपन लभार हवा के गे हो गेलो हलवा के छोड़ी आगे कारो हाली बतिया वीडियो कॉला पर गे अब मही से जब हमें छोड़ी आगे पहले मजा लेनी तोरा सनमा से गे अपनी तिसवा से छोड़ी अपनी तिसवा से छोड़ी आगे पहले मजा लेनी तोरा सनमा से आगे राइटर सासी चंदू पांडे राखो हलोगे तोर खबर के छोड़ी आगे राइटर सासी चंदू पांडे राखो हलोगे तोर खबर के छोड़ी आगे पहले धरैली नहलिया किनारा में गे अब हाई स्कूल हमें छोड़ी आगे पहले मजा लेनी तोरा सनमा से गे अपनी तिसवा से छोड़ी सुन गया।